دیکھتی آنکھوں سنتے کانوں کو میرا سلام۔ ویورز، آج ہم آپ کو قلعہ مروٹ پر لے کے جا رہے ہیں۔ مروٹ شہر کی طرف سے ایک لوکل سڑک پہ ہم مروٹ قلعہ کی طرف رواں دواں ہیں۔ تو ویورز، سامنے قلعہ مروٹ کے آثار نظر آ رہے ہیں۔ اب ہم قلعہ مروٹ کے بالکل قریب ہوتے جا رہے ہیں۔ گاڑی قلعہ مروٹ کی طرف رواں دواں ہے۔ اور ویورز، آپ کو سامنے قلعہ مروٹ کا وہ مزار، تاریخی جگہ، اس کے وہ جو آثار ہیں وہ سارے کے سارے نظر آ رہے ہیں۔ تو دیکھتے رہیے گا ناظرین، ہمارے ساتھ رہیے گا۔ اس سے پہلے کہ ہم قلعہ مروٹ پر پہنچیں، آپ میرے چینل کو لائک کریں، شیئر کریں۔ اگر چینل پہ نئے ہیں تو چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیے، اور ساتھ لگے بیل آئیکن کو بھی ہلکا سا پریس کر دیں تاکہ آئندہ آنے والی ہر نئی انفارمیٹیو ویڈیو آپ تک بر وقت پہنچ سکے۔ ناظرین، قلعہ مروٹ ایک بہت ہی پرانا تاریخی قلعہ ہے جس کے اب آثار ہی باقی رہ گئے ہیں۔ تو ناظرین، جو ہی ہم قلعہ پر پہنچیں گے، ہم آپ کو انشاءاللہ قلعے کے جو آثار ہیں ایک ایک چیز کے بارے میں وضاحت سے بتائیں گے۔ ایک ایک مقام پہ پیارے ویورز کو لے کے جائیں گے انشاءاللہ۔ پیارے ویورز، اب ہم قلعے کا جو سب سے اونچا مقام ہے وہاں پہنچ چکے ہیں۔ تو یقیناً یہاں سے قلعے کے ارد گرد کی ساری چیزیں پیارے ویورز کو نظر آ رہی ہیں۔ یہ سامنے وہ مکانات نظر آ رہے ہیں جو کبھی رہائشی مکان ہوتے تھے۔ یہ آج سے 15-20 سال پہلے یہ مکان جو ہیں یہ رہائش کے قابل تھے، لیکن یہ قلعہ ہے تو بہت پرانا، لیکن پھر بھی 15-20 سال پہلے جو ہے نا اس پہ یہ مکان جو ہیں یہ ان پہ چھتیں موجود تھی۔ ایک مکان پہ ابھی بھی چھت موجود ہے۔ یہ پانی والی ٹینکی بنی ہوئی ہے، اور وہ سامنے وہ تاریخی جو ہے نا محل وہ تھا، وہ آپ کو نظر آ رہا ہے۔ اب ہم تھوڑی دیر تک آپ کو اس محل کے قریب لے کے جائیں گے۔ اس طرف بھی یہ ایک مکان نظر آ رہا ہے، اس پہ بھی ابھی چھت موجود ہے۔ بعد میں لوگ یہاں آ کے آباد ہوتے رہے ہیں۔ تو ناظرین، یہ قلعہ ڈسٹرکٹ بہاول نگر کا ایک تاریخی قلعہ ہے جو 1491 میں تعمیر ہوا تھا۔ چتوڑ فیملی تھی ایک، اس کا ایک ہندو راجہ تھا جس کا نام مہروٹ تھا۔ اس نے اپنے نام پہ اس قلعے کو آباد کیا تھا، اور یہ دریائے ہاکڑا کے کنارے پہ تھا۔ ہاکڑا دریا جو ہے اس قلعے کے بالکل قریب سے گزرتا تھا، اور یہ اس کے کنارے پہ آباد کیا گیا تھا، بنایا گیا تھا۔ اور یہ ملتان سے دہلی کو جو شاہراہ جاتی تھی وہ بڑی مصروف شاہراہ تھی، تو اس مصروف شاہراہ جو ہے وہ بھی اس کے قریب سے گزرتی تھی۔ اس شاہراہ پر ہونے کی وجہ سے بھی یہ اپنے زمانے کا ایک بہت ہی مصروف، اور یقیناً جو بھی قلعے ارد گرد ہیں، میر گڑھ، جام گڑھ، موج وغیرہ، ان سب سے یہ بڑا بھی تھا۔ اور تاریخی نوعیت کا قلعہ اپنے جو ہے نا اس لحاظ سے منفرد تھا کہ ایک تو یہ دریائے ہاکڑا کے کنارے پہ تھا، اور دوسرا ایک مصروف شاہراہ کے کنارے پہ تھا۔ لیکن آج کل دریا کا نام نہیں ہے، لیکن قلعے کے قریب ایک پختہ سڑک بن چکی ہے جو مروٹ سے فوڈ آباد جاتی ہے۔ تو فوڈ آباد سے اگر ہم اسی سڑک پہ اس قلعے پہ آئیں تو یہ تقریباً 45 کلومیٹر کی مسافت بنتی ہے۔ اگر بہاول نگر سے آنا ہو تو یہ قلعہ تقریباً 150 کلومیٹر کی مسافت پہ ہے۔ اس کے شمال میں بالکل قریب 5 کلومیٹر کے فاصلے پہ مروٹ شہر ہے جو بڑا خوبصورت اور مصروف شہر ہے۔ اگر ہم بہاول پور سے آئیں تو یہ 110 کلومیٹر کی مسافت پہ بنتا ہے۔ تو یہ ڈسٹرکٹ بہاول نگر کا جو ہے نا تحصیل فوڈ آباد میں مروٹ چھوٹا سا شہر ہے اس کے قریب۔ اب اس کا نام جو ہے مہروٹ سے بگڑ کے مروٹ بن گیا ہے، جو آج تک مشہور ہے، اور یقیناً مروٹ شہر جو ہے اسی قلعے کے نام پہ وہ آباد ہوا ہے، اور بڑا خوبصورت شہر ہے۔ تو اب ہم آپ کو لے کے چلتے ہیں اس محل کی طرف جو تاریخی محل ہے، اس کے آثار نظر آ رہے ہیں، اور اس کے ساتھ ایک مزار بھی ہے، اس مزار پہ بھی ہم آپ کو لے کے جائیں گے۔ ویورز، یہ ہے وہ تاریخی محل جو آپ کو سامنے نظر آ رہا ہے، اس کے آثار نظر آ رہے ہیں۔ تو یہ دیکھیں، یہ اس کے جو ہے نا اس وقت کے لکڑ سے یہ بنایا گیا تھا۔ 1491 کا یہ قلعہ ہے۔ دیکھ لیں، آج سے تقریباً 600-650 سال پہلے کی بات ہے۔
یہ کلا لکڑ کے اس کے پلر نظر آ رہے ہیں اور یہ اس وقت جو دیار کی لکڑ تھی آج تک بھی یہ کھڑی ہے, بڑی مضبوط ہے. یہ اس کو زور سے بھی ہلائیں تو یہ ہلتی نہیں ہے. اوپر یہ چھوٹی ٹائل سے بڑا خوبصورت محل بنایا گیا تھا. یہ 2 منزلہ محل ہے جو نظر آ رہا ہے. یہ پیچھے اس کے کافی مکانات تھے جو اب کھنڈر بن چکے ہیں لیکن اس کے آثار باقی ہیں. تو ناظرین ادھر کچھ سیاح لوگ آئے ہیں جو کیونکہ یہ ایک تاریخی مقام ہے, سیاحت کے لیے بہت اہمیت کا عمل ہے, تو لوگ یہاں ہر روز ہی لوگ یہاں موجود ہوتے ہیں. تو آئیے ان سے بات کرتے ہیں. السلام علیکم, کیا حال ہے جی؟ کیا حال ہے جی؟ کیا حال ہے جی؟ ہاں جی بھائی صاحب, کہاں سے آئے ہیں آپ لوگ؟ ڈارا والا, تحصیل چشتیاں ڈارا والا سے آپ آئے ہیں. پہلی دفعہ ہی آئے ہیں یا پہلے بھی وزٹ کیا ہے؟ پہلی دفعہ آ گئی یار ایسے. اچھا, ویسے آپ لوگ دوسری دفعہ ہے لیکن ہر دفعہ ایسے جو تاریخی مقامات ہوتی ہیں یہ ایسے ہی محسوس ہوتا ہے جیسے پہلی دفعہ ہی آئے ہوں. تو کائنڈلی آپ ذرا نا ویورز کو بتا دیں کہ آپ نے یہاں کیا دیکھا, کون سی ایسی چیز ہے جو آپ کو پھر دوسری دفعہ بھی جس نے آپ کو یہاں آنے پہ مجبور کیا؟ یہاں جی تاریخی مقامات ہیں, ان کو دیکھ کے ہمارا ویسے پرانی یادیں تازہ ہو جاتی ہیں. ٹھیک ہے, انہیں دیکھ کے بڑا مزہ آتا ہے. پچھلا تاریخی واقعات جو ہیں ان وہ ہمیں یاد آ جاتے ہیں. جی بھائی صاحب, باقی قلعوں سے کوئی ایسی منفرد چیز یہاں جو دوسرے قلعوں پہ نہیں ہے, قریب میر گڑھ, جام گڑھ اور پھلڑا ہے, جو ان قلعوں پہ نہیں ہے یہاں آپ نے دیکھی ہو؟ جی السلام علیکم. جی یہ قلعہ ہم نے دیکھا ہے. اس قلعے میں ایک سرنگ ہے, اس جہاں سے پھلڑا فوٹا باس جاتی ہے. وہ جو جب جنگ وغیرہ لگنے کے خطرات ہوتے تھے تو وہ سامان وغیرہ ادھر سے ادھر لے کے جاتے تھے. ٹھیک ہے, جس طرح آج کل پختہ سڑکیں اس وقت وہ سرنگ تھی. جی جی ہم نے جب دیکھا سرنگ وہ بہت زبردست ہے, ماشاءاللہ دیکھنے والا ہے. قلعے کے اندر جو سرنگ بنائی ہوئی ہے, ابھی ہم آپ لوگ بھی ہمارے ساتھ جائیں, ہم ویورز کو وہاں لے کے جائیں گے. چلو ٹھیک ہے, جو ہم آپ کو دکھا دیتے ہیں. جیسے ہم دیکھ کے آئے ہیں آپ کو بھی دکھا دیتے ہیں. جب ہم سرنگ پر جائیں گے تو ہم یہ سیاح لوگ جو ہیں ان کو ساتھ لے کے جائیں گے. تو پہلے ہم ویورز کو یہ مزار جو ہے نا یہ اس کا وزٹ کرواتے. جی ویورز, سامنے یہ مزار نظر آ رہا ہے, پہلے ہم اس کا وزٹ آپ کو کرواتے ہیں, پھر انشاءاللہ آپ کو سرنگ تک بھی لے کے جائیں گے. تو ناظرین یہ مزار حضرت علی رضی اللہ عنہ سے منسوب کیا جاتا ہے. یہاں آنے والے سیاح لوگ جو ہیں وہ بھی کہتے ہیں, اور ہر جمعے کو یہاں پہ بہت سے جو ہے نا لوگ جو عقیدت مند ہیں حضرت علی رضی اللہ عنہ کے. ویسے تو حضرت علی رضی اللہ عنہ خلیفہ چہارم ہیں, صحابی رسول ہیں, اور تو ان سے سب کو ہی عقیدت ہے. یہاں پہ تقریباً ہر جمعے کو جو ہے نا کوئی نہ کوئی 1 2 4 5 دیگیں بکرے ذبح کرتے ہیں. تو وہ پھر سیاح لوگ جو آئے ہوتے ہیں ان کو کھانا وغیرہ کھلاتے ہیں. تو اب ہم مزار کے اندر پہنچ چکے ہیں. ناظرین مزار کو اندر سے وزٹ کریں, بڑا خوبصورت مزار ہے. ایک قلعہ حضرت امام عالی مقام حضرت سیدنا علی المرتضیٰ رضی اللہ عنہ, یہاں پر 2 رکعت نفل ادا کیجئے. تو جتنے بھی عقیدت مند یہاں آتے ہیں یہ 2 رکعت نفل ادا کرتے ہیں. ویورز, یہ جو لوگ آپ کو نظر آ رہے ہیں نا یہ سادہ سے لوگ, یہ بھی یہاں عقیدت کے طور پر آئے ہیں, اور یہ کہتے ہیں کہ نوراتہ کاٹنے کے لیے یہاں کو منت مانی ہوئی تھی انہوں نے. تو لوگ یہاں منتیں مانتے ہیں, پھر جب ان کی منت پوری ہوتی ہے تو یہاں وہ دیگے لے کے آتے ہیں. یہ پہلے اب جو ہے نا نوراتے کے لیے آئے ہیں, ان سے بات کرتے ہیں کہ یہ کب سے آئے ہیں, کب تک انہوں نے رہنا ہے. السلام علیکم. وعلیکم السلام. کیا حال ہے جی؟ ٹھیک جی. کتوں تشریف لے آئے ہو؟ اصل جی خیر پر ٹامے والی تو لے کے آئے ہیں. کون ہوندے ہو؟ اصل بھجن واگی بھائی قوم دے ہونے. اچھا, تے ایتھے کس حوالے نال تسی آئے ہیں؟ ਇਹ ਸਾਡੇ ਜਿਹਨਾਂ ਬੱਚੇ ਨੂੰ ਤਕਲੀਫ ਹੁੰਦੀ ਸੀ ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਇੱਥੇ ਯਾ ਅਲੀ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ. ਅੱਛਾ, ਜਿਹੜਾ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਇਹਨੂੰ ਸ਼ਿਫਾ ਦੇਵੇ. ਆਪ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਇਹਨੂੰ ਕੀ ਮਸਲਾ ਬੱਚੇ ਨੂੰ? ਇਹ ਹੈਗਾ ਉਤਲਿਆਂ ਦੀ ਹਵਾਈ ਕਸਰ ਹੈਗੀ ਹੈ. ਅੱਛਾ, ਹਵਾਈ ਕਸਰ. ਜੀ ਉਸ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਇੱਥੇ ਲੈ ਕੇ ਆਏ. ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਇਹਨੂੰ ਜਿਹੜਾ ਇਹਨੂੰ ਸ਼ਿਫਾ ਦੇ ਦੇ ਸੀ. ਕਿੰਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਸਟੇ ਕਰਨਾ? ਇੱਥੇ ਅਸੀਂ 9 ਰਾਤਾਂ ਜਿਹੜਾ ਸਟੇ ਕਰਨੀ ਹੁੰਦੀ ਹੈ. ਕਿੰਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਗੁਜ਼ਰ ਗਈਆਂ ਤੁਹਾਨੂੰ? ਸਾਨੂੰ ਇੱਥੇ ਅੱਜ ਚੌਥੀ ਰਾਤ ਹੋਣੀ ਹੈ. ਚੌਥੀ ਰਾਤ? ਹਾਂਜੀ, ਯਾਨੀ ਕਿ 3 ਰਾਤਾਂ ਗੁਜ਼ਰ ਗਈਆਂ, ਚੌਥੀ ਰਾਤ ਆ ਰਹੀ ਆ. ਹਾਂਜੀ. ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ 5 ਰਾਤਾਂ ਮਜ਼ੀਦ ਰਹੋਗੇ? ਹਾਂ 5
क्योंकि 9 रात ऐसी 9 दिन इतने 9 ਰਾਤ 9 ਦਿਨ ਇੱਥੇ ਪੂਰੇ ਕਰਕੇ हाँ ਜਾਓਗੇ। जी पूरे करके 10वें दिन फिर ਅਸੀਂ ਇੱਥੋਂ ਜਾਣਾ ਕਰ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਅੱਲਾਹ ਪਾਕ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰ ਦੇਗਾ। ਹਾਂ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਜਨਾ ਇਹ ਇਸ ਤੋਂ ਵੱਡੀ ਤਾਂ ਹੋਰ ਹਸਤੀ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਨਾ ਜੀ। अच्छा पहले कोई ऐसी मिसाल कि पहले कोई लोग आए होने थे नौराता कट के गए थे उन्होंने दी ਜਿਹੜੀ ਮੰਨਤ ਸੀ ਇੱਥੇ ਤਾਂ ਜੀ ਹਜ਼ਾरों दुनिया आंदी है हजारों की तादाद जना आप जुम्मे को आए देखें हजारों की जना तादाद में यहाँ लोग होते हैं देगे ले आते हैं जना वो देते हैं उनकी मन्नतें पूरी होती हैं तो वो दे ये के सब जाते हैं। हजरत हाँ अली रज़ी हजरत अल्लाह अन्हु ये की बदौलत है। हाँ उनकी अल्लाह बदौलत के वली है। हाँ, अल्लाह के वली है जी है तो सब कुछ उन्हीं का है ना। हाँ जी तो ये ना ये भी जुम्मे के दिन इतने बहुत रश होता है हर जुमे को हर जुम्मे को होता है। तो आप जो है एक जुमा तो आपको आएगा नहीं। हाँ जी एक हमने गुजारा है दूसरे जन आगुआ है दूसरे के बाद जाएंगे हाँ तो आप भी जाते हुए फिर यहाँ कोई खैरात करके जाओगे। हाँ जी जो हमने हस्बत तौफीक है वो हम यहाँ जो है ना बांट के आपने जाएंगे। फिक्स नहीं किया कुछ कि इतनी करनी है? नहीं, अभी जो फिक्स नहीं हस्बे किया। तौफीक हुआ वो आप हाँ। करके जाओगे। ठीक। ये तो जो है ना कोई मांगता है जी मेरी जो है ना औलाद ना जिसकी ना होती है वो यहाँ कर आता है जो है ना मन्नत मान के जाता है मुझे आज जो है ना अल्लाह ताला औलाद दे दे फिर वो यहाँ आता है देख जाते कोई बकरा मान जाता है कोई देख मान जाता है तो वो जो है ना आते हैं यहाँ दे ये पैदाइशी है या बाद में हुआ है? नहीं ये पैदाइशी है। पैदाइशी है। हाँ जी तो लेकिन अब जो इसको साये की कसर है आप उसके लिए आए। हाँ जी हाँ जी। बाकी वाला मैटर नहीं तो बाकी अलग है। अलग है। सही। तो नाज़रीन ये इस तरफ जो है ना वन का दरख्त है इसको वन कहते हैं। ये काफ़ी सरसब्ज़ हरा है ऊंची जगह पे है लेकिन हरा है बेहतरीन। तो ये पानी के घड़े जो हैं ये भी यहाँ पे जो आदमी रहता है ना इस किले की सफाई करता है मतवली इसका तो उसका नाम भी उस पर लिखा हुआ है। वो जो आसार नज़र आ रहे हैं ना महल के पुराने की उस पर उसका नाम लिखा हुआ है। वो मतवली जो है हर रोज़ इधर आता है सफाई करता है दरबार की और ये घड़े पानी के भर के रखता है। उससे पहले जो यहाँ पे होते थे उसके बड़े मतवली उनकी कब्रें भी इस मज़ार के साथ ही हैं। तो अब हम आपको नेक्स्ट जो है ना किसी अगले मंजर पे लेके जाते हैं। और ये वो जगह है यहाँ सुरंग बनी हुई है। ये मकानात थे बहुत ही प्यारे उस वक़्त के ये बिल्डिंग बनी हुई है। तो अब हम आपको इस बिल्डिंग के अंदर ले जाते हैं फिर उस सुरंग तक भी ले जाएंगे। तो कैमरा मैन आपको ये बिल्डिंग अंदर से दिखाएगा। इस पर छत नहीं है लेकिन इसकी दीवारें जो है ना अब भी मौजूद हैं। उस वक्त से 650 साल पहले से बना हुआ है। अब भी इसकी दीवारें मौजूद हैं। बड़ी मोटी मोटी दीवारें हैं। सारी चुनाई जो है इसकी मिट्टी की नज़र आ रही है लेकिन बाहर वाली साइड जो है इसको प्लास्टर भी किया जा चुका है। शायद ये बाद में इसको सीमेंटेड किया गया हो। ये सारी छोटी टाइल की है ऊपर डाट है और बड़ी मोटे मोटे ये पिलर मोटी दीवारें हैं। तो नाज़रीन अब हम आपको उस सुरंग तक लेके आए हैं जो सुरंग बनी हुई थी जिसके बारे में सियाह साहब ने बताया है कि ये सुरंग है यहाँ से कलम रोड से कला फुलड़ा तक एक राब्ता था जिसके अंदर से उस वक़्त घोड़ों पे सवारी होती थी। घोड़े यहाँ से वहाँ तक फुलड़ा तक जाते थे यानी एक किले के सरदार का दूसरे किले के सरदार से जो राब्ता था इस सुरंग के ज़रिए था। तो ये सुरंग है। अब तो इसके अंदर नहीं जाया जा सकता। पता नहीं क्या क्या इसमें छुपा हुआ होगा। बहुत पुराने वक़्त की बात है। तो अब हम नेक्स्ट आपको इससे आगे भी लेके जाते हैं जो दीगर इसके मकामात हैं सियाहत के काबिल उन तक भी आपको लेके जाते हैं ताकि आप घर बैठे उनका भी विज़िट कर। प्यारे व्यूअर्स अब हम उस कुएं तक पहुंच चुके हैं जो इस किले में मीठे पानी का कुआं होता था। कुआं मौजूद है यहाँ। ये कुआं उस वक़्त पानी पीने के लिए इस्तेमाल किया जाता था लेकिन अब इसमें पानी तो नहीं नज़र आ रहा लेकिन कुआं मौजूद है। पता नहीं ये कितना गहरा है। इसके ज़्यादा करीब जाने से भी डर लगता है। तो ये है वो कुआं लेकिन इसकी ईंटें अभी भी अमनामान खड़ी हैं। आजकल के कुएं जो ट्यूबवेल के लिए लोग निकालते हैं वो भी गिर जाते हैं लेकिन ये अभी तक नहीं गिरा। मोटी दीवार बनाई गई है इसकी। उस वक़्त ये बहुत ही प्यारा होगा। साथ इसके ये दीवार भी नज़र आ रही है दूसरी साइड पे। तो ये साइड पे खड्डर चीज़ें नज़र आ रही हैं। तो नाज़रीन ये किला बहुत पुराना है लेकिन इतना पुराना 650 साल पुराना होने के बावजूद भी कुछ चीज़ें ये सुरंग कुआं हज़रत अली रज़ी अल्लाह अन्हु का मज़ार और वो जो आसार हैं महल के और कुछ मकानात अभी 2-4 खड़े हैं जिनकी छतें मौजूद हैं। तो अब हम आपको लेके जाएंगे इसका जो कब्रिस्तान है उसकी तरफ। वहाँ एक 9 गज़ी कब्र के बारे में सुना है वो आपको दिखाते हैं कि वो कितनी लंबी कब्र है।
और ये अब ना लोगों ने ऊपर चढ़ने के लिए कुछ आर्मी ने कुछ बाकी लोगों ने आने वालों ने ये सीढ़ियाँ बना रखी हैं ऊंची जगह पे चढ़ने के लिए। और ये एक पगडंडियाँ सी जैसे बनी हुई होती है ना पहाड़ी इलाकों में, वैसे ये पगडंडियाँ 7 ईंटें रख के बना दी गई हैं, क्योंकि नीचे अगर खुदा न खास्ता कोई गिर जाए तो व्यूअर आप भी अपना ख्याल रखना कहीं नीचे ना गिर जाना। तो नीचे बंदा अगर गिर जाए तो बहुत गहरी जगह है और बहुत सारे जो है ना जानवर भी इधर रहते हैं जिनके बारे में बताया जाता है, सांप वगैरह। तो नाज़रीन ये जनूब मशरक़ की तरफ ना किले की एक साइड पे ये एक फर्श बनाया है कि टिले के ऊपर यहीं से ईंटें इकट्ठी करके ना आने जाने वाले लोगों ने जो सियाहत के लिए आते हैं और सीमेंट का कहीं से बंदोबस्त करके ये एक फर्श सा लगा के ना छोटा सा स्टेज बना दिया यहाँ सर्दियों में बैठने के लिए। तो अब हम भी इस पर मौजूद हैं, जा रहे हैं 9 गज़ी कब्र की तरफ जो किले के मशरक़ साइड में है। मशरक़ साइड में बहुत बड़ा कब्रिस्तान है। तो यकीनन नाज़रीन ये ज़िला बहावल नगर का दूसरा बड़ा कब्रिस्तान है, तारीख़ी है, बहुत पुराना है। तो पुराना अगर हम इसको कहें तो ये मेरे ख़्याल में सबसे कदीम होगा। और बड़ा कब्रिस्तान चिश्तिया शरीफ में है। उसके बाद दूसरा बड़ा कब्रिस्तान डिस्ट्रिक्ट बहावल नगर का इसको कह सकते हैं जो मरोट कला के बिल्कुल आस पास है। आज तक भी जो सराकी लोग हैं इर्द गिर्द के चकूक के वो अपने जो है ना मैयत यहीं ला के दफनाते हैं। तो ये सामने 9 गज़ी कब्र नज़र आ रही है। अब हम उस कब्र के बिल्कुल करीब पहुँच गए हैं। तो ये सामने जो है ना ये कब्र, उसके ऊपर अब ईंटें जो है ना वो नज़र आ रही हैं। कभी ये कब्र बहुत लंबी होगी, अब 9 गज़ तो इसकी लंबाई नहीं रही, लेकिन ये 6 साढ़े 6 गज़ तो होगी। तो ये है नाज़रीन वो 9 गज़ी कब्र, वो जो उस वक़्त का इतना लंबा आदमी होगा। यकीनन पुराने वक्तों में अगर उम्रें ज़्यादा होती थी तो लोगों के कद भी ज़्यादा होते थे। व्यूअर्स ये एक मस्जिद नज़र आ रही है, उस वक़्त की पुरानी मस्जिद। यकीनन अगर किला पुराना है ना 650 साल पुराना, तो ये मस्जिद भी 650 साल पुरानी होगी। और अब ये मस्जिद जो है ना शहीद हो चुकी है, इसके ऊपर छत नहीं है, इसके भी आसार ही हैं, यानी मुनहदम हो गई है। इर्द गिर्द इसके करीब कच्चे मकानात हैं वो नज़र आ रहे हैं। एक ऊपर छोटा सा मज़ार और नज़र आ रहा है जो पहले नहीं होता था, अब इस दफ़ा अब हम आए हैं तो नज़र आ रहा है। लेकिन नहीं, वो मज़ार नहीं, सॉरी, वो मस्जिद है। जामे मस्जिद नूर मुस्तफ़ा लिखा हुआ है, वो भी मस्जिद बनाई हुई लेकिन है मज़ार की तर्ज पे। खूबसूरत मस्जिद है, वो जदीद दौर की तमीर है, वो बाद में बनाई गई है, रिसेंटली वो मस्जिद बनाई गई है। तो अब हम कब्रिस्तान की तरफ जाते हैं जो बहुत कदीम और डिस्ट्रिक्ट बहावल नगर का दूसरा बड़ा कब्रिस्तान है। ये दूर दूर तक रोड के दोनों तरफ कब्रें ही कब्रें नज़र आ रही हैं। अगर हम रोड क्रॉस करें तो फिर भी कब्रें नज़र आती हैं। इस साइड पे भी कब्रें हैं, कब्रों में छोटे छोटे बहुत से मज़ारात भी हैं। बड़ी पुरानी कब्रें भी इस कब्रिस्तान में मौजूद हैं, नई भी हैं। पुरानी कब्रें मुनहदम होती जा रही हैं, उनकी जगह पे दोबारा कब्रें बनती जा रही हैं। ये एक हैंड पंप कब्रिस्तान में नज़र आ रहा है, ये एक छोटा सा मज़ार है इस तरफ। और नाज़रीन इस कब्रिस्तान के करीब एक वन का दरख्त होता था जिसके बारे में एक सियाह ने हमें अभी अभी बताया है कि वहाँ लोग मन्नतें मानते थे और उसकी जड़ के नीचे से मिट्टी निकल गई थी, उसकी जड़ के नीचे से लोग गुज़रते थे। लेकिन वो दरख्त को अगर देखा जाए तो नाज़रीन वो यकीनन बिदअत थी। किले के गेट पर जहाँ से हम किले के ऊपर चढ़े थे वहीं हम फिर घूम के सारी चीज़ें आपको दिखा के आ गए हैं। तो ये इधर एक मार्केट एक भाई बना के बैठे हैं, इन्होंने ये बच्चों के लिए मुख्तलिफ़ चीज़ें रखी हुई हैं, चूड़ियाँ रखी हुई हैं। यकीनन जो ज़ायरीन यहाँ आते होंगे वो ये चीज़ें इनसे ज़रूर ख़रीदते हों। तो इनका थोड़ा सा इंटरव्यू करते हैं। अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम जी। क्या हाल है जी? अल्हम्दुलिल्लाह। अपना जरा तारफ कराना की नाम थोड़ा? मोहम्मद फारूक जी। हाँ जी, की लोकेशन थोड़ी कितों दे रहने वाले हो? ਅਸੀਂ 315 ਮਰੋੜ 315 ਤੇ ਕਿੰਨੀ ਦੇਰ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਆ ਮਾਰਕੀਟ ਬਣਾਈ ਹੈ? ਇੱਥੇ ਸਾਨੂੰ 7 ਸਾਲ ਹੋ ਗਏ। 7 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਤੇ ਕੀ ਸੇਲ ਤੁਹਾਡੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇੱਥੇ? ਕੋਈ ਸੇਲ ਸਾਡੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀ, ਕਿਲੇ ਤੇ ਦਰਬਾਰ ਹੈ। ਹਾਂਜੀ, ਦਰਬਾਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਇੱਥੇ ਮੰਨਤਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਮੰਨਤਾਂ ਹੁੰਦੀਆਂ। ਟਰਾਲੀਆਂ ਟਰੈਕਟਰ ਭਰ ਕੇ ਬੱਸਾਂ ਵੀ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਜੀ। ਡੇਲੀ ਬੇਸ ਤੇ ਆਉਂਦੇ ਲੋਕ ਜਾਂ ਜੁਮੇ ਦੇ ਜੁਮੇ? ਨਹੀਂ ਜੀ, ਜ਼ਿਆਦਾ ਜੁਮੇ ਦੀ ਜੁਮੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਕੁਝ ਲੋਕ ਅੱਗੇ ਪਿੱਛੇ ਵੀ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਤੇ ਸਾਡਾ ਜਦੋਂ ਕੋਈ ਮੰਨਤ ਮਨੋਤੀ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਕੰਮ ਬਿਹਤਰੀਨ ਚੱਲ ਜਾਂਦਾ। ਨਾ ਆਵੇ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਕੋਈ ਪੈਂਚਰ ਲਾ ਲਿਆ, ਪੈਂਚਰਾਂ ਦੀ ਦੁਕਾਨ ਵੀ ਨਾਲ ਹੈ? ਪੈਂਚਰਾਂ ਦਾ ਕੰਮ ਵੀ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਜੀ।
ਨਾਲ ਮੱਛੀ ਮਖਾਣੇ ਆ, ਬੱਕਰੀਆਂ ਭੇਡਾਂ ਵਾਲੇ ਆਉਂਦੇ ਆ, ਕੋਈ ਮਖਾਣੇ ਲੈ ਲੈ, ਮੂੰਗਫਲੀ ਲੈ ਲੈ, रास्ता भी चलता है ना, ਰਸਤਾ ਵੀ ਚੱਲਦਾ ਹੈ ਜੀ। ਬਸ ਇਸ मेहरबानी जी अपनी मार्केट के हवाले में छोटी सी दुकान के हवाले में तारुफ कराया वीवर ने। तो वीवर अगर आप भी यहाँ आएंगे, आते हुए किसी शहर से कोई चीज़ ना खरीद सके तो यहाँ आके आप दरबार के करीब से, हज़रत अली के दरबार के करीब से किले के गेट पर से, रोड के ऊपर से इस भाई से आप जो चीज़ आपको चाहिए वो ख़रीद सकते हैं। फुलियाँ, मखाने, मिठाई, जो भी चीज़ है, और इसके अलावा ये चूड़ियाँ, बैंगल, अंगूठियाँ वगैरह सब चीज़ें इस भाई ने रखी हुई हैं। थैंक यू जी, अस्सलाम।